أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل أرأيتم إن كان من عند الله ثم كفرتم به من أضل ممن هو في شقاق بعيد سنريهم آياتنا في الآفاق وفي أنفسهم حتى يتبين لهم أنه الحق أولم يكف بربك أنه على كل شيء شهيد ألا إنهم في مرية من لقاء ربهم ألا إنه بكل شيء محيط अवां चओ त भला ॾिसो जेकॾहिं ही हुजे अल्लाह पाक वटां पोइ तव्हां उनखे न मञियो त पोइ उन खां वॾो गुमराह केरु थींदो जेको परे जी मुखालफ़त में पियो आहे। हाणे जल्दी असां हुननि खे आस पास में पंहिंजूं निशानियूं ॾेखारींदासीं ऐं ख़ुदि उन्हनि जे जाननि में बि एतिरे क़दुरु जो उन्हनि जे साम्हूं इहा ॻाल्हि वाज़े थी वेंदी त हीउ ई हक़ आहे। छा तुंहिंजो परवरदिगार काफ़ी नाहे जो हू हर शइ ते गवाह आहे। गौर सां ॿुधो, बेशक उहे पंहिंजे परवरदिगार सां मुलाक़ात जे बारे में शक में पियल आहिनि। गौर सां ॿुधो, बेशक हू हर शइ जो घेराव करे वेठो आहे। हिननि आयतुनि में अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए पियो, यानी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रिसालत ऐं क़ुरान पाक जे हक़ हुअण खे बयान कयो। अल्लाह पाक फरमाए त क़ुरान रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रिसालत ऐं क़ुरान पाक जो सच हुअण, इहो इन जा दलाइल क़ाइम थी चुका आहिनि। मसलन क़ुरान पाक जो मौजिज़ हुअण, क़ुरान पाक इन ॻाल्हि जो पूरी दुनिया वारनि खे चैलेंज कयो आहे त जेकॾहिं तव्हां चओ था त आऊं अल्लाह जो कलाम न आहियां त पोइ तव्हां सभु दुनिया वारा मिली करे इंसान जिन जेके बि तव्हांजूं मखलूक़ात मां जेतिरियूं बि तव्हांजी मखलूक मदद करे सघे सभिनी खे मिलाए मूं जहिड़ी हिकिड़ी नंढड़ी सूरत ठाहे ॾेखारे ऐं पूरी काइनात इन चैलेंज खे क़बूल कोन पई करे सघे। हेसि ताईं दुनिया में इस्लाम जा क़ुरान जा दुश्मन हमेशह क़ुरान जे मञण वारनि खां वधीक रहिया आहिनि, ताक़त में रहिया आहिनि, पर अॼु ताईं कंहिंखे इहो या जुरत कान थी जो क़ुरान जो मिसाल ऐं क़ुरान जे इन नंढड़े चैलेंज खे क़बूल करे क़ुरान जे पूरे क़ुरान जहिड़ो न बल्कि क़ुरान जी हिकिड़ी नंढड़े में नंढड़ी सूरत जेको ठाहे ॾेखारे। ॿियो त अल्लाह ताला क़ुरान पाक में हिन क़ुरान अहिड़ियूं पेशन गोयूं कयूं जेके बिल्कुलु सचियूं साबित थियूं। हाणे इहा बि दलील आहे, इहो बि दलील आहे त हिन क़ुरान जो त हीउ सचो आहे ऐं जेको रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ही क़ुरान खणी आयो उहे पंहिंजे रिसालत में सचा आहिनि, हक़ आहिनि। पर जेकॾहिं वरी बि तव्हां नथा मञो त भला तव्हांखे सम्झाइण जे लाइ अल्लाह पाक फरमायो त हाणे हीअं सोचो त ॾिसो भला एहतिमाल जे दर्जे में त थी सघे थो न, माना ॿई ॻाल्हियूं, तव्हांजी ॻाल्हि नऊज़ बिल्लाह मिन ज़ालिक तव्हां था चओ त हीउ क़ुरान सही कोन हक़ीक़ी कोन्हे या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह जा सचा रसूल कोन्हनि, पर ॿिए पासे इहो बि आहे तव्हां एहतिमाल जे दर्जे में त इनकार करे ई कोन था सघो त इन में एहतिमाल आहे त जेको सो क़ुरान पाक अल्लाह जो ई कलाम आहे ऐं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वाक़ई अल्लाह जा सचा ई रसूल आहिनि। त जेकॾहिं इहा ॻाल्हि सची थिए, जेकॾहिं इहो क़ुरान अल्लाह जे तरफ़ां हुजे ऐं पोइ बि तव्हां इन जो इनकार करियो त ॿुधायो त पोइ उन शख़्स खां वधीक ग़लतीअ में पवण वारो ऐं उन शख़्स खां वॾो गुमराह केरु थींदो जेको परे जी जेको त मुखालफ़त में पियो आहे, हरू भरू ज़िद ते आहे ऐं जेको त हेतिरा दलाइल क़ाइमु थियण जे बावजूदु मञे कोन थो। हाणे हिननि खां त उमेद कान हुई, ही अहिड़ा कट्टर काफ़िर आहिनि
जो हिननि खां उमेद कान्हे त हीअ तदबीर कंदा या गौर फ़िक्र कंदा। तअसुब जो जी ऊंधा ऐं तअसुब जो अंधो हुअणु हिननि जे दिलनि ते छायल आहे। अल्लाह ताला फरमाए थो असां पाण ई हिननि खे अहिड़ियूं निशानियूं हाणे ॾेखारियूं था हिननि जे आस पास में। हिननि जे आस पास में माना अल्लाह ताला क़ुर में इहा पेशन गोई फरमाई त पूरो अरब जेको आहे उहो यानी इस्लाम जे मुसलमाननि जे हथां जेको फतह थींदो। त आस पास में जेतिरा बि क़बीला हुआ सभु फतह थी विया, सभु मुसलमान थी विया। अल्लाह ताला ॾेखारियो ऐं ख़ुदि इन्हनि जे जाननि में बि अल्लाह ताला फरमाए त असां हाणे ॾेखारियूं था जो बदर जी लड़ाईअ में केतिरा 70 हिननि जा वॾा वॾा सरदार उहे क़तल कया विया। 70 वॾा वॾा सरदार हिननि जा जेको क़ैद थी विया ऐं हिननि जो पंहिंजो वतन यानी मक्का मुकरमा ज़ाद अल्लाह शरफ़ा उहो जेको फतह थी वियो। त अल्लाह ताला फरमाए पियो त असां हिननि खे अन क़रीब ॾेखारींदासीं निशानियूं आस पास में बि ऐं ख़ुदि हिननि जे जाननि में एतिरे क़दुरु जो हिननि जे साम्हूं इहा ॻाल्हि वाज़े थी वेंदी त हीउ क़ुर बिल्कुलु हक़ आहे, सच आहे। इहा ॻाल्हि वाज़े थी वेंदी, मञणु न मञणु ॿी ॻाल्हि आहे, पर मजबूरी में ज़ाहिरी तौर ते जेको आहे ईअं सम्झो त एतिरी वाज़े थी वेंदी त इनकार करणु मुमकिन ई कोन हूंदो। पर वरी बि इख़्तियारी ईमान जेको आहे न उहो इख़्तियार सां थींदो ऐं जेको क़ाबिल क़बूल ईमान आहे न जेको अल्लाह वटि क़ाबिल क़बूल आहे उहो पंहिंजे इख़्तियार सां थींदो। उहो कनि न कनि अल्लाह ताला फरमाए एतिरे क़दुरु वाज़े थींदियूं ॻाल्हियूं जो हिननि जे साम्हूं बि वाज़े थी वेंदी, ज़ाहिर थी वेंदी ॻाल्हि त हीउ क़ुर ई हक़ आहे। पोइ वरी अल्लाह ताला रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे तसल्ली पियो फरमाए त ॾिसो तव्हांखे गम न थिए, हेतिरा दलाइल अचण जे बावजूद ही जेके काफ़िर आहिनि, ही जेके मुनकिर आहिनि, पोइ वरी बि तव्हांजो इनकार पिया कनि त तव्हां गम न करियो। छा तव्हांजे लाइ इहा ॻाल्हि काफ़ी कान्हे त तव्हांजो परवरदिगार ख़ुदि तव्हांजी गवाही ॾिए पियो। केतिरियुनि जॻहियुनि ते अल्लाह ताला क़ुर पाक में जेको आहे सो पंहिंजे प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नबूअत जी गवाही ॾिनी आहे। ऐं अल्लाह ताला इन्नहु अला कुल्लि शैइन शहीद, अल्लाह ताला हर शइ ते गवाह आहे। त जॾहिं अल्लाह गवाह आहे, अल्लाह खे सॼी ख़बर आहे, त पोइ इहा बि ख़बर आहे त हीउ जेको आहे सो केॾे ज़िद में ऐं केॾे जेको आहे हुन में इनकार करे रहिया आहिनि काफ़िर। ऐं अल्लाह पाक खे ख़बर आहे अल्लाह पाक इन्हनि खे जेको सज़ा ॾियण ते बि क़ादिर आहे, जो सज़ा ॾींदो। पोइ वरी हिन जो असुल सबबु जेको आहे हिननि जे इनकार जो उहो कहिड़ो आहे? अल्लाह ताला फरमाए पियो ॿुधो त असुल सबबु इहो आहे त हीउ पंहिंजे परवरदिगार सां मुलाक़ात में शक में पिया आहिनि। यानी अल्लाह पाक वटि वञिणो आहे, अल्लाह पाक जे साम्हूं बीहणो आहे, हिसाब किताब थियणो आहे, जज़ा सज़ा थियणी आहे। इन जे इहो शक हिननि जे दिलनि में न हुजे हा न हिन खां त पोइ हिननि खे डपु बि पैदा थिए हा ऐं डपु पैदा थिए हा त पोइ हीउ गौर बि कनि हा अल्लाह जे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॻाल्हि ते, क़ुर में गौर कनि हा ऐं सची दिलि सां मञण जी नीयत सां हक़ जे सच जी तलाश में जेकॾहिं गौर कनि हा त हिननि खे हक़ ऐं सच हासिल थी वञे हा। पर असुल ॻाल्हि इहा आहे जो हीउ पंहिंजे परवरदिगार सां मुलाक़ात जे बारे में शक में पिया आहिनि। अला इन्नहु बिकुल्लि शैइन मुहीत, कन खोले ॿुधो, बेशक हो अल्लाह पाक पंहिंजे इल्म जे एतबार सां हर शइ खे घेरो करे वेठो आहे। हर शइ अल्लाह जे इल्म में आहे। जेके मञण वारा आहिनि उहे बि अल्लाह जे इल्म में आहिनि ऐं जेके फर्मा बरदार आहिनि उहे बि अल्लाह जे इल्म में आहिनि। अल्लाह उन्हनि खे उन जो बदिलो जज़ा ॾींदो, सवाब ॾींदो, इनामात ॾींदो। ऐं जेके इनकार करण वारा आहिनि, मुनकिर आहिनि, उन्हनि ऐं फसादी आहिनि, उहे बि अल्लाह जे इल्म में आहिनि। उन करे अल्लाह रब्बुल आलमीन जेको उन्हनि खे सज़ा ॾींदो। सूरह जेको आहे सो ही ख़तम थी, सूरह हामीम अस-सजदा। इंशाअल्लाह हाणे आईंदे सूरह शूरा शुरू थींदी। अल्लाह ताला पाण सभिनी खे क़ुर पाक सही सम्झ अता फरमाए, क़ुर जो नूर नसीब फरमाए, क़ुर जो इल्म नसीब फरमाए ऐं उन ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। पूरी दुनिया में क़ुर जे इल्म अमल खे पखेड़ण जी ऐं पहुचाइण जी तौफ़ीक़ अता फरमाए। दुआ करो। या अरहमर राहिमीन, या अरहमर राहिमीन, या अरहमर राहिमीन, या ज़ल जलाली वल इकराम, या ज़ल जलाली वल इकराम, या ज़ल जलाली वल इकराम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद
कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल खासिरीन। रब्बना आतिना फिद दुनिया हसनह व फिल आखिरति हसनह व क़िना अज़ाबन नार। सुब्हान रब्बिका रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफून व सलामुन अलल मुरसलीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। आमीन।